जय करम बाबा। जय करम बाबा। जय चितरंजन बाबा। जय चितरंजन बाबा। जय चितरंजन बाबा। जय चितरंजन बाबा। जय करम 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 बाबा। बहुत ही दौले संदेश कि इन्ना सिसी पद्दा गही धरती नू दयामनी धर्मायो गही नक्का मन्ने गही उपवास तोड़रा लगी। 7 दिन गही उपास चिचकी रहचा। ई दव बेड़ा नू आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा गही जिला अध्यक्ष यानी गुमला जिला अध्यक्ष अदिगे सम्मानित ननर की अक्कुन उपास तोड़रो और संगे संगे करम मन्ने गही इन्ना इसन मतलब इद्दुरओ। तो इन्ना अख़ना चाहिए नमा गे कि नम्है करम मन्ने गही एकासे भेलू रई, नम्है सखुआ मन्ने गही एकासे भेलू रई, और इदी गही संदेश और इदी गही पूजा पाठ ना बरसुन ती नना लगदत। अक्कुन ती मला, जब सृष्टि काल मंजकी रहचा, जब मनुष्य जन्म मंजकी रहचा, अबरिन तिम ई मन्ने गही और भी मन्ने रई, लेकिन ई दो ठो मन्ने रई, आ मन्ने गही बहुत बड़ा महत्व रई। और इदिन एन्देर गे पूजा पाठ नन्नर और नना गे बाचर और अक्कुन मन्नुम रअनर, अदिन अख़ना पड़रो। इन्ना बिना ऑक्सीजन गही नम्है एकसन हूँ मतलब मल चलरई और बिना ऑक्सीजन गही जिंदगी मल चलरई। से लेखा करम मन्ने गही जो आशीर्वाद रई कि हर काम धंधा नू उन्नति और तरक्की और अच्छाई गही रास्ता नू काला गे, भलाई गही रास्ता नू काला गे, धन दौलत गही संपत्ति गही रास्ता नू काला गे करम मन्ने गही उपवास और करम मन्ने गही अहमियत अख़आ गे इन्ना नमा गे आशीर्वाद चिच्चकी रई। करम मन्ने ती उल्ला और माख़ा दिन भर ऑक्सीजन चलरई और ऑक्सीजन चलते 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 नमन ई संदेश चिई कि जब भी काम धंधा ननो तो निमा गे हमेशा करम मन्ने गही नामे ननर की नन्ना चाहिए ताकि उन्नति और तरक्की मनो और बढ़िया से पूजा और प्रार्थना मनो। तो एन सबसे पहले बओन कि बनु धर्म बाबस रअस, ईस गही करम उपवास लक्की रहचा सबसे पहले और ईस अक्कुन दयामनी उराँव जोड़ी आ धर्म आयोन माला और टोपी अत्तार की सम्मानित ननोस। फिर एम अक्कुन थोड़ा सा संदेश चिओन। माला ता। ए तो ईस लेखा अक्कुन धर्म बाबा बनु उराँवस रअस, आस माला तालक रअस और धर्मेस सरना एड़पा गही धर्म आयो पिंकी उराँव रई, आद टोपी अत्तालक रई। तो ई लेखा एम अक्कुन उपास तोड़ोम, तो ई तोड़ना ती पहले एम अक्कुन माला और समय से सम्मानित नना लगदन। ई धर्म आयो गही दिम इन्ना 7 दिन गही करम मन्ने गही उपवास लक्की रई। तो ई दौले बेड़ा नू एम अक्कुन बढ़िया से अक्कुन मन्ने, करम मन्ने एम अक्कुन पूजा नना लगदम और पूजा नंजका की बाद नू एम अक्कुन धरती पूजा ननोम, फिर एम करम मन्ने गही इसन इदना मनो, इसन इदोम, फिर एम उपास तोड़ोम। तो जय धर्म। वीडियो बना ले। जय चाला। जय चाला। जय चाला। जय चाला। जय सत धर्मे। जय सत धर्मे। एम इन्ना। एम इन्ना। करम मन्ने गही। करम मन्ने गही। आशीर्वाद। आशीर्वाद। नेआ लगदम। नेआ लगदम। एम इन्ना। इन्ना। करम बाबा। करम बाबा। एमा गे। एमा गे। सिसी पद्दन ती। सिसी पद्दन ती। महान काम नना गे। महान काम नना गे। आशीर्वाद चिके। आशीर्वाद चिके। करम मन्ने गही। करम मन्ने गही। इन्ना। इन्ना। उपवास। उपवास। चिचकी। चिचकी। निंग्है। निंग्है। सबसे पहले। सबसे पहले। विनीता धर्म आयो गही। विनीता धर्म आयो गही। अदी गही। अदी गही। अगुवाई नू। अगुवाई नू। इन्ना एम। इन्ना एम। होरमा। होरमा। करम मन्ने गही। करम मन्ने गही। आशीर्वाद नेआ लगदम। आशीर्वाद नेआ लगदम। जय करम बाबा। जय करम बाबा। जय करम बाबा। जय करम बाबा। ईसा। ईसा। निंग्है। निंग्है। करम मन्ने। करम मन्ने। इदा लगदम। इदा लगदम। एम्है। एम्है। होरमर गही। होरमर गही। पूजा। पूजा। तरती और। तरती और। सृष्टि के लिए। सृष्टि के लिए। करम गही। करम गही। महान आशीर्वाद। महान आशीर्वाद चिके। जय चाला। जय चाला। जय सत धर्मे। जय सत धर्मे। जय आदिशक्ति। जय आदिशक्ति। निंग्है। निंग्है। कृपा। कृपा। ननके। ननके। सृष्टि के लिए। सृष्टि के लिए। करम गही। करम गही। जागृति। जागृति। तेज गति से। तेज गति से। मन्ना चाहिए। मन्ना चाहिए। होरमर गही। होरमर गही। होरमर गही। होरमर गही। आशीर्वाद। आशीर्वाद। चिके। चिके। करम मन्ने गही। करम मन्ने गही। जब भी नाम ननो। जब भी नाम ननो। आशीर्वाद चिके। आशीर्वाद चिके। तो एन बआ बेद्दोन कि इसन सचमुच करम मन्ने गही सबसे पहले उपवास लक्की रहचा विनीता धर्म आयो, आ विनीता धर्म आयो थोड़ा सा संदेश चिओ। जय धर्मे। जय धर्मे। हाँ, तो एंगा इन्ना फर्स्ट उल्ला इन्ना करम उपास ख़क्खरी रहचा। एका दव लेखे ना करम ही पेड़ ती इन्ना शक्ति रई, शक्ति और ज्ञान से लेके ना होरमर इन्ना पद्दा पद्दा नू इन्ना धर्म गही सोच, और धर्म के सच्चाई रास्ता नू, सच्चाई रास्ता नू आयो इन्ना एका लेखे उपास और पियास लेके पद्दा पद्दा नू इन्ना विश्वास लेके इन्ना चिआ लगी रई। लेकिन भी एंग्है कुँड़ुख़र ही आलर इन्ना विश्वास मा नन्नर, हे चाला धर्मे लेके इन्ना चाला आयो इन्ना सच्चाई तेंगा लगदी, औंगे इन्ना सच्चाई तेंगा लगदन, इन्ना करम ही मूली ती विरोध नन्नर, लेकिन ई करम ही मूली नू शक्ति रई, पावर रई, ज्ञान रई, इन्ना धर्म बाबा चितरंजन ती शक्ति पावर लेके, ई अगुवाई से लेके इन्ना रई, से ले इतने ही बहुत जय धर्मे। तो इन्ना सचमुच धर्मेस सरना एड़पा गही अगुवाई ननू पिंकी धर्म आयो आद संदेश चिओ। हाँ, तो होरमारिन जय धर्मे। हाँ, तो इन्ना सिसी पद्दा नू इन्ना दयामुनी धर्म आयो गही 7 दिन गही करम उपवास इन्ना चाला आयो धर्म बाबा चितरंजन बाबा और इन्ना एम्है करम बाबा एकासे 7 दिन गही उपवास चिचकी रई। तो आ उपवास बेड़ान इन्ना अंतिम उल्ला हिके। एम होरमम दव कुन बरचकम और इन्ना दव समय नू इन्ना करम बाबा करम उपवास हूँ एकासे एम्है पूर्वजर रहचर रोहतासगढ़ नू और एकासे सेवा और पूजा नना लियर अन्नेम इन्ना उपास चिआ चिआ की इन्ना दव लेखा दव कुना करम मन गही सेवा पूजा नना गे इन्ना आयंग चाला धर्मे और करम बाबा और एम्है धर्म बाबा चितरंजन बाबस गही शक्ति और पावर कि इन्ना एकासे एम केरकम चितरंजन धर्म गुरु बाबस गही संगे रोहतासगढ़ अन्नेम इन्ना रोहतासगढ़ ते ही करम उपवास चालू मंजकी रई। ते अक्कुन होरमम हर पद्दा पद्दा नू होरमम आयो बाबा एम करम मन ती सेवा पूजा ननोम, सरना आयोन, सरना मन्नन सेवा पूजा ननोम, तब तो एमा गे आशीष और दुआ ख़क्खरओ और भी ज्ञान ख़क्खरई। तो नाम होरमम कुँड़ुख़ आलम अपना धर्म और कर्म नना गे अमके अम्बा। इन्ना करम बाबा एका दव ले दव कुना तिंगियस और तेंगा लगी रई आयंग चाला कि एम्है दव कुन सेवा और पूजा ननय, एम होरमम गे सुखे और शांति ननोम और जो भी इन्ना पूरा मल मनी आदिन इन्ना एम पूरा नना गे रअदम बआ की सवाल और जवाब हूँ चिई। ते मौंदम बअर की एम होरमारिन एंग्है सांसी जिया तरले जय धर्मे। बहुत ही अच्छा। अक्कुन ये जिला अध्यक्ष बनु बाबस रअस, आस ईस गही करम उपवास संगे संगे ख़क्खरकी रहचा और ई क्षेत्र नू पहली बार ख़क्खरकी रहचा, ई दोनों झनर गे, तो आस संदेश चिओ। जय धर्मे। जय धर्मे। सबसे पहले जे भी नम्है बीच नू अक्कु धर्म बेटी बिनता, धर्म आयो पिंकी सरना एड़पा लेके एका लेखा इन्ना नम्है बीच नू जो भी कत्था तिंजर, जायज कत्थन तिंजर, ई करम मन लेके इन्ना नम्है कुँड़ुख़र गे एका लेखे शक्ति रई, और एका लेखे पावर रई, और एका लेखे एक ननी आदिन नमन अख़ना रई, और नम्है कुँड़ुख़र इन्ना करम मन्नेन बहुत बलनर और बहुत अख़नर हूँ, लेकिन नमन अख़ना पड़ारो। और पहले सबसे लेके जब से सच्चाई करमन बल्लोत तो धरम नम्है एन्देर हूँ मा मनो और धरम नलख नना पोल्लोम। आंगे नमन अक्कु करमन अख़ना रई और पहचान नन्ना रई। अन्ने लेखा होरमारिन बअदन कि एंग्है लेके इन्ना जब से एंग्है 3 रोज ही उपास चिचकी रहचा करम मल्लिन ती, और एका लेखा इन्ना सभा हुई ताचकी रहचा करम आयो, करम बाबा, और एका लेखा इन्ना सभा मझे नू एका लेखा इन्ना नम्है आलर दिम बरचर की एका लेखा इन्ना करम मुल्ली नू विरोधी नन्ना हेलरर, लेकिन इन्ना करम मुल्लिन विरोधी नन्ना मल्ला। इन्ना नल्ला मल्ला, इन्ना करम मुल्ली नम्है धरम हिके, धरम धरम बअदत, लेकिन धरम नम्है एकसन रई, ने हूँ बलदत, लेकिन नमन करम अख़ोम, करमन अख़ोम, तब धरमन एम्है ख़क्खरओ। आंगे लेकिन ना, एका लेकिन ना, सखुआ मन्ने ही लेकिन ना, करम मन्ने ही लेकिन ना, मनवर गे इन्ना आदिवासीर, इन्ना नम्है संस्कृति, इन्ना एका लेकिन ना, सत प्रकृति की पुजारी लेकिन ना, इदी चाला आयो, और एका लेकिन ना शक्ति और हुरमी चिई, अन्ने लेखा इन्ना एमन अख़ना रई, औंगे इन्ना होरमारिन विश्वास नन्ना रई, एका लेकिन ना करम मुरली ही शक्ति रई और एका लेखे पावर रई, औंगे करम मुरलिन ती इन्ना नम्हैन होरमर गे एक मनो, औंगे होरमारिन विश्वास मन्ना रई, करम मुरली नू विश्वास मन्ना रई। एतरेम बअदन के एंग्है वक्तन जय धर्म। तो एन विशेष समय नू एन विशेष ओन्टा संदेश चिआ बेद्दा लगदन कि सचमुच इन्ना नम्है धरम बहुत गिरावट नू केरकी रई, बहुत गिरावट नू। नाम तो पूरा का पूरा हिंदूकरण मंजकत केरकत, और पूरा का पूरा ईसाईकरण मंजकत केरकत, और पूरा का पूरा नन्ना धरम ता काला काला की, मतलब, स्वयं के धर्म के प्रति बिल्कुल भी नाम खतम मंजकत केरकत रहचकत। अदिनुम इन्ना जगबआ गे चाला आयो सरना झंडा गही रूप नू, एड़पा नू, चाली नू, दरवाजा नू, विस्तार चिआ चिआ की एदा लगी रई। इदी ती पहले हूँ एदा लिया के मान एदा लिया अदिन बल्ला लगदन, लेकिन जब से एन खुद चितरंजन उराँव आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा की जब शुरुआत मंजकन, आ बेरिन ती ये झंडा विशेष रूप से बरआ हेलरई। और बरचका के बाद नू एन अदिन एदा लक्कचकन। तो बहुत सारे नम्है आलर दिम विरोधी स्वभाव, या धर्म की मान विश्वासी, या धर्म की देखावा ननु आलर एंगन बहुत सारे क्रिटिसाइज नंजर, बहुत सारे आलोचना नंजर, बहुत सारे एन्देर एन्देर बाचर अदिन गे एन झलचकन। लेकिन इन्ना झलचका के बाद नू अक्कुन आरिम भी प्रचार नू लग्गिया केरा। तो बहुत ही खुशी की बात रई। थोड़ा सा समय लग्गिया, विरोधी मंजा, लेकिन आर कुछ समझ नू बरचा केरा नहीं कि ई सरना झंडा दिम हिको और सरना आयो गही दिम शक्ति हिको। जब इन्द्रिम दिम चमत्कार मान मनी तो नम्है आलर से नेकिम भी विश्वास मान नन्नर और आ चमत्कार मान रहचकन तेंगा लगी 10-12 साल नू नम्है धरम गही केवल नाम मात्र रओ थेन, अदिक बाद नू भितरे दूसरा धरम गही आस्था रओ थेन और बहरी नम्है धरम गही देखावा झंडा रओ थेन। से लेखम इन्ना करम मन्ने की जे उपवास ख़क्खरकी रई रोहतासगढ़ ती धरम आयो गही अगुवाइन ती, तो इय्यन ती इदिम तेंगा लगी कि करम मन्ने ती नीम रोज आशीर्वाद होआ, इन्द्रिम भी काम नना, इन्द्रिम भी धंधा नना, इन्द्रिम भी उद्योग नना, खेती बारी नना, होरमी चीज नू धरम गही काम नन्ते हुए करम मन्ने ती आशीर्वाद होआ, तब निंग्है तरक्की मनो, तब निम्है उन्नति मनो, और आद भी रोज नन्ना रई। इन्ना इसलिए रोज नन्ना की जरूरत रई। नाम इन्ना कुछ कुछ विचलित मंजकत केरकत, तो इन्ना सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा के माध्यम से एमा गे संदेश चिई कि नमा गे शुभ और अशुभ ती मइय्याँ चोहार की नलख नन्ना की जरूरत रई। नाम इन्ना ई महीना नू मा नन्ना चाही, सावन महीना नू मा नन्ना चाही, भादो महीना नू मा नन्ना चाही, ई महीना नू मा नन्ना चाही, इन्ने बआ बआ के नाम कमजोर मंदत। इन्ना नम्है आलर सावन महीना की बेड़ा नू एरा ए बग्गे आलर नन्ना नन्ना धरम तरा काला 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 आर अपना समाज के धरम अम्बा अम्बा काला लिक्कनर। तो असन विचलित मनर कानर। तो ई महीना नू बग्गे नम्है आलर गड़बड़नर कानर। और दूसरा धरम ता आलर आ रोज उल्ला माख़ा नम्है कुँड़ुख़ भइयोरिन, नम्है आदिवासीरिन, हो मुंडा संथालीरिन एकासे धरम तरा नतगोम, एकासे लोभ चिओम, लालच चिओम, एका गेम दुख तकलीफ मंजा, आर भी प्रार्थना ननुम चिओम, आर गे अर्जी नन्तुम चिओम, एम्है धरम तरा नतगोम, आ विचार स्वभाव दिम निंदकी रई। और इन्ना एम बनु धरम बाबस गही अगुवाई नू, सिसी कतरी बार टोली नू जब करम मन्ने गही उपवास ख़क्खरा, आ करम उपवास नू नम्है आलर दिम विरोधी नंजर कि ई सीजन मल्ला बअर की। अरे सीजन रई, छे मल्ला, नमा गे इन्ना रोज अपना करम मन्नेन इदअर की, करम मन्ने गही रक्षा नना गे, अदिन बढ़िया से एम करम मन्नेन बढ़िया से पहान और नायक बाबा गही अगुवाई नू बढ़िया से सिंगराचकम, बढ़िया से पूजा नंजकम और ओन्टा धरम आयो, सावित्री धरम आयो गही रहचा, अदी ख़ेक्खा नू डाड़ा अपने सरार की बरचा और अद अदिन थोड़ा सा कुत्ताचा, तो आलर गही मनोभाव नू लग्गिया कि गरम मन्ने गही डाड़न एकसना गलत हिको बअर की, लेकिन मला, आ धर्मेस गही और करम बाबस गही शक्ति गे नम मंजकी रई, तो दगे इन्ना दव बेड़ा नू नीम होरमर ई संदेशन मेनके और बढ़िया से कमेंट्स ननके और आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म और धर्मेस सरना एड़पा गही जो अगुवाई मना लगी रई, अदिन बढ़िया से नीम पत्तारके और साथ चिके, संगे चिके, एम अपने मर्जी से एन्देर हूँ काम मना लगदम। चाला आयो गही आदेश के अनुसार और धर्मेस गही अगुवाई और धर्मेस गही, करम बाबस गही तिंका अनुसार ही काम मना लगी रई। तो अक्कुन एम होरमा मिलरअर की करम मन्ने रई, इदिन अक्कुन इदआ लगदम, इदचका की बाद नू धरम आयो 7 दिन गही उपवास ते चिच्चिका करम बाबस गही उपवासन अक्कुन एम तोड़ोम। तो दगे जय सरना, जय करम बाबा, जय करम बाबा, जय करम बाबा। दगे अक्कुन नाम होरमर इदिन, है ना? जय चाला, जय करम बाबा, जय शक्ति कुटुम्बा, जय आशीर्वाद चिके, और एमन होरमारिन धर्म गही मजबूती चिअर की, होरमा आदिवासी धर्म गही रस्ता एदआ, करम गही रस्ता एदआ, आशीर्वाद चिके। जय करम बाबा, जय करम बाबा। चल बरचा, चल बरचा, चल बरचा, चल बरचा।